नम्है इन्ना सरना प्रार्थना सभा इन्ना आयोजन नंजकम बुका टोली अज्जुन ती। तो नमन सहयोग चिच्चर आम पूरा पहिया प्रार्थना सभा अज्जुन ती। तो एंगा बअना रई कि जैसन सहयोग चिच्चर नमन आगे परदाले अन्ने नमन आगे परदना रई। ई मला कि इन्ना नना की केरर प्रार्थना नन्ताचर, झंडा गड़ताचर, उसके बाद नू जियन ख़ोख़ा गिरताचर। ई सोचा कि इवंदा आलर नमन मा बरचर, इवंदा कत्था ई सोचा कि मा तिंगिया नमन कि नम्है समाज आगे बढ़रो, तो हर आलर साथ चिओर तबे नम्है समाज आगे बढ़रो। होरमर गही साथ गही जरूरत रई इन्ना नम्है समाज आगे बढ़बआ गे। से ले जितना भी नम्है पद्दियन ता इसन तो नम्है पद्दा नू ओन्टा हूँ अन जैतर मल्ला, होरमर आदिवासी समाज ती रअदत नाम। तो ई जरूरी मल्ला कि एमा गे मल्ला काना सरना, सरना ती नुकसान मनो, ई सोचना मल्ला। सरना नू बहुत ताकत रई। एन फर्स्ट ती सरना झंडा एंग्है एड़पा नू गड़चका रअदन। उन्दुल नमन सरना प्रार्थना सभा नू होरमारिन जरूर अंड़सतो। तो एंग्है बअना इवंदम रई कि जैसन सहयोग नना की इन्ना सरना स्थापन नंजर इसन इजताचर सरना झंडा अदिन नमा गे साथ चिआ के आगे बढ़ो, तबे ईर गे भी जे नमन इसन बरआ की सहयोग चिच्चर प्रार्थना नन्ताचर, ईर गे भी बढ़िया लग्गो कि हाँ, एम्है नंजका इन्ना चंदो बिल्ली लेखे, बीड़ी लेखे आगे बढ़रआ लगी। इवंदम बआ की एंग्है कत्थन इसन नू रोकदन। ओंगोर जय धरम, जय सरना, जय चाला।